बाप रे बाप बड़ा तेज बनत रही है भौजी ले आयल बनी मोबाइल चोरा के बुझा तब भैया किन के दे दिल बारे तो एगो उनकर भतार के हक बा देल हमर भाई दिलवा तो हमर हक नहीं थे। बाप रे आज तो मन भर देखम भी बाप रे बाप कितना दिन हो गए देखाला आ देख के आज निमन से ठीक करम। बाप रे बाप ठोका ठोके के वीडियो अरे बाप रे बाप आ गए रे दादा बाप रे कितना निमन से ठोको तक रखे ये करे था ये ठीक लगती। अरे बाप रे बाप और जोर से ठोक और जोर से ठोक कितना निमन ठोको रे दादा बड़ा निमन ठोको ऐसा हम लोग ठोके वाला भतार मिले कितना मजा आए। बाप रे बाप इतना मोट के सामान इतना बार का बाप रे बाप इतना मोट के सामान हमने में मिले तो मजा आ जाए का समझो ऐसा भतार के सामान रही। बाप रे बाप कितना निमन से ठोक बाप रे लागत पानी चू जाए रे दादा ओ अभी जाता नहीं मन भरा भी देख हम खूब और ठोक कस के ठोक। बाप रे बाप 2 गोरा आ गए आए रे दादा 3 गोरा देख लो ये बुढ़ चोदो के ठोकता निमन से ठीक ठोकता तो एगोरा आगा एगोरा पीछे एगोरा मुँह में ओ बाप रे बाप एक कानों में ठोक दी तो कितना मजा हुई। बाप रे बाप छिनरी रंडी कहाँ गए हम मोबाइल वाले के हाँ लोग तो नहीं खेबा हम मोबाइल वाले के का जानी कथी कथी देखी नैहर में हम यार रखले रही न ठोका ठोकी के वीडियो बना कर रखले बनी कहीं देख ली न तो बवाल हो जाए। छिनरी कहाँ गए बिया चौधी लौकते नहीं खे ओकर हमरे मोबाइल लौका ले जाए के अयो दादा हमारे यारों को वीडियो बा में हमार वीडियो बा मार ठोका ठोकी कैले जैसे लंगटी उघारे वो तो अब देख ली बुझाता देख देख के नुआए लगी कहीं वो तो हमरा के तो चीन ली वीडियो में वो तो जाता नहीं देखा ओकरा के केने भी छिनरी नहीं खे लौकता। बाप रे बाप कहीं वो देख ली हमार भतार के कह दे तो भतार हमार बड़ी मार मारी कहाँ गए भी छिनरी रंडी कहाँ के रुका तनका उन्हें देख ली अयो उन्हें भेटा जाए। अरे बाप रे बाप कितना निमन ठोकता रे दादा ओ लागता मुँह ठोकवा ली जाके बाप रे बाप निपुतरा से हमरा के आके ठोकता छौड़ी के ठोकता बुढ़ चोदी के बाप रे बाप मन करता कितना ठोकवा लेती एक से दादा ओ अगर भौजैया आ जाई तो हो गल लगा तो पानी चू जाई रे दादा ठोकवाला भी नहीं थी हो गल पानी ओ बाप रे बाप कितना निमन से ठोकता रे दादा बाप रे बाप कितना निमन से ठोकता रे दादा ऐसे हम लोग ठोकवा दी तो बाप रे बाप तो छरपटाता नहीं ठोकवाला भी ना कितना मजा आवत रे दादा ये रंडे की कितना मजा उठाओ तो बताओ हमें तहाँ छरपटाता नहीं हमरो के मिले पाता न तो हमू तहाँ चल जाती ठोकवा भी रे दादा बाप रे बाप हमू एक गोड़ा से ना 5-6 गोड़ा से ठोकवाती रे दादा ओ कितना मजा होता ऐसा हमरो कब ठोकवा मिली। अरे बाप रे बाप कितना निमन मुँह में चूसता है इतना पर का इतना मुठ के सामान हमरा के कब चूसे के मिली हो दादा कब हम चूसम रे दादा बताओ तो पहले हमरा 12 चूसे के मन करता बाप रे बाप ठोकवाऊ के बड़ा मन करता रे दादा काथी करी हम लागत है गछवा में अब लहरे की पड़ी हमरा के कोनो पदना के बेटा आ जाए तो खूब ठोकवती ओकरा से हमें लेकिन अभी कोनो लगते नहीं खे दादा रे दादा बाप रे बाप कहूँ भौजइयो आ जाए देख रही कोई लेकिन मारा तो बड़ा हो तो बाप रे बाप ऐसा ठोकाई तो हम कतहूँ ना देख ले रही है लेकिन ऐसा ही न अपना भतार से ठोकवाए हम 3-4 गो देवर हो ओकरो के कम सुहाग रात के दिन ठोकेला भतारे से ठोकवाए बाप रे बाप हमने तो बियाह होली वाला बा ऐसे ही ठोकवाए लेकिन ताक अभी का करी अंगुलियाँ लिखा दो ना अंगुलियाई की का करी अभी ओ बड़ा मजा होता है दादा देखे में ओ से छुरी ले क्या अंगुलियाँ ले काट के पहले बाप रे बाप कहाँ रह गई छिनरी लौक तो नहीं थे भैया बताओ केने चल गए मोबाइल लेके न हम सब तबाह कर दिले भैया बताओ कहीं यार वार का फोन आ जाए न तो उठा ले न आ भता रे करे तो बहुत मार मारी केने भैया लौकते नहीं थे कहाँ चल गई छिनरी कहाँ के हाँ
कहाँ रह गेली भोसड़ी। मोबाइल लेके जाए के चाहिए ओकरा के। हाँ मोबाइल आयो दादा खेल कितना मजा आता। केने आ बाप रे बाप। बुझाता नु यही में लुकाल बे छिनरी ओइसे आह ऊह करती। रुका देख के दो। बाप रे बाप। आयो दादा बाप रे बाप, बड़ा मजा ए छोटा की ए ई तू का करता रहो। ए का करी भौजी, काम करत रहनी है जोन करे वाला बा। का बा मोबाइल दा है ना। मोबाइल का ला भी दे दी। का है ने रोक कर दिए हम। मोबाइल दा मोबाइल अभी का ले तरू। हम मोबाइल बता हमार ब्लू पिक्चर में जानी दा कथी बुल पिक्चर बा। कथी बा मोबाइल में तू कथी करत रहलू। मोबाइल में हम सीरियल देखत रहनी है। पहले तू दा हम पहले रोका ना, अभी हम सीरियल पूरा खत्म ना करम तले ना दे हम मोबाइल दा। ए ना जले हम पूरा खत्म ना करम तले ना देबो मोबाइल हम। ई छिनरी का जानी कौन सीरियल बा खत्मे नहीं के होता। हां बाप रे भाई ये भौजी का हम ना जानत रहनी है कि तोरा मोबाइल में इतना निमन निमन सीरियल बाटे। बाप रे बा एक काले तोरा में सीरियल बाटे जाना तारू। बाप रे बा 5 गो 6 गो वाला ठोके वाला सीरियल। आई हो दादा हमर ठोका ठोकी तू देख लेली। तो ठोका ठोकी माने वही हमार थोड़ू तू ठोका ठोकी कहले वाला हम काला कर जाई ठोका ठोकी। अरे बाप रे एगो तोरे लेखा मौगी रहला कभी। अरे बाप रे इतना निमन से चूसई रहला कभी। इतना निमन से हम तो कहनी बाप रे बाप वो अपना मरद के कितना निमन चूसई थी। जाना तर भौजी तोरे लेखा मौगी रहला कभी। बाप रे बाप दोनों टांग ऊपर में बिक के खूबे ठोकवावत रहला खूबे मरवावत रहला कभी। द बहुत दुकान है ई का रुका न करत है अंगुरी आवत रहलू का। अरे बाप रे बाप भौजी है तोरे ऐसा मौगी के वीडियो देख के हमें तो बुझाएला कि अब पानी चू गेल लगनी है जाके पीछा अंगुरी आवे। बाप रे बाप तोरा अभी जवानी चढ़ गेल बा। हां अभी तू एथी हो गेल बा ठोकवाए के मन करता। तो ठोकवाए के मन ना करी जवानी में चढ़ गेल बा भौजी। अब एगो बात कही हम लोग ठोकवावे के जुगाड़ लगा दा ना। ये तो शादी बियाह होई तो अपना घरे जइया तहां ठोकवइया भातार दिसे अपना ए भौजी जाके अंगुरी आइबू। जाना तारू बड़ा गर्मी लागत बाप रे बताओ फिकत ताव। हम तो सोचे तनी अगर बियाह हो गए रहित हम भातार पानी पटवत नु अपना में से। आइए दादा इतना गर्मी बा। बा तू नो एका हाउ को तारू तू मोबाइल दा है ने हमर मोबाइल ला मोबाइल देहने कथी कथी देख ले बाप रे बाप। ओ मम्मी ज्यादा कुछ सुना देख ले बा। ई दादा हमर वीडियो ना देखलू ह तोहर वीडियो टिकटॉक ओ टिकटॉक तो उतर दीना देखिले ना तारू। हां हम एला दौड़त आवत रहनी। हां काहेला कि कहे नु हमर कुमार के नु यार के संगे नु वीडियो बा ठोका ठोकी के। आई रे बाबा कुमार के वीडियो तोरा के ऐसे मोबाइल ना देवनी हम लुका के धरनी कहीं तू कह देबो हमारा भाता का हमरा के इतना चुंगली बुझलो कि कह दे हम। ए भौजी दिखाओ ना त कि कैसे तोरी अरवा ठोकले बाटे कुमार में देखबो। हां पहले कह के हुसे ना कहम केहू से ना कहे हम। ठीक बा दिखा देता। भाई देख बाप रे बाप तू कितना हॉट कपड़ा पहन ले बारू है तब यार से ठुकवा तारू। हां अरे बाप रे बाप कितना निमन तोर यार चुसावता है। हां देख बाप रे हां करे के चिन्ह लो ये हमर यारवा यारवा तो लेकिन बड़ा ब्यूटीफुल बा। हां बाप रे बाप देखा ई हम हई दे आरी दादा रे दादा कपड़ो खोल देलू तू अब। हां बाप रे बाप हई देखा ये हमर यारवा। ई तो ऐसे लागत जंगलों कैसे शेर कुत्ता ना होई तेंगे तोर यार बाटे तो केंगा ठोकता। हई देखा इहो बाप रे यारवा देखो तो कितना सुंदर बा हमर खूब बड़ा ब्यूटीफुल बा तोर यार आ खूब ए देखो तारू सामान तोरा यारवा के बाप हई देखा ये चश्मा लगा के तोर यारवा ठोकैता है देखा तारू बाप रे बाप ए तोर यारवा के आंखवा से ना लगे लगा ना होगा। ए देखा बाप रे बाप देखा तारू
गजब तोहर यार बा भौजी। ऐसा हमरो एगो यार मिल हाय जाए देख फेन यारवा के हमर देखा तो हमू ठोका ठोके के वीडियो बनवाई थी। खूब टांग बंद कर दा टांग उठा उठा के ठोकत रे बाप रे बाप। छोरा बंद कर। लेकिन ये भौजी है हाँ ऐसा यारवा से तू अपना यारवा से हम लोग को भेंट करा देना। दा यारवा से हम भेंट करा दी। उ कहा हम कुंवार के रहे हम आगे नहीं ससुरा अब उ नहीं कुछ कह तोहर यार बड़ा बुढ़वा हवा। ज्यादा बुढ़वा बता का भेल ठोकेला ना। हाँ ये बात सही कहत रू। मोटा लंबा सामान बा ओकर इतना के मुठ है इतना के लंबा ये भौजी हमरा लगा था कि ओकर सामान के पूरा प्रचार बाटे। हाँ प्रचार तो बा प्रचार हमरा लगा तो बढ़ रही बा इतना निमन सामान बा ओकर। बाप रे ओकर सामान इतना लंबा बा इतना मोटा बा। हाँ बाप रे बाप हम लोग को ऐसा सामान से भेंट करावा ना। हम लोग के तोहरो के सुना ना तोहर यार वार नहीं के नहीं के वैसे अंगुरियावत रहलू ओई तो हाथ के खाना में कहियो ना खाई इते इते नो बा ओई में माल उल ढुकल ए माल ढुक रहल तो कथी करी। अब बड़ा मन करता रहल हाथ ना लग गिरल पानी। बाप रे बाप इतना पानी गिरल चला ना देखा दियो। कहाँ मुँह देखा दिलो। छी हम मुँहे पानी सन देखे जाई बाप रे बाप केकर माल केतना गिरा था उहे सब हम जोखे जाइए ना। ये तो दूसरा के थोड़े तोरा अपन नंदे के ना देखे के हमरा जरूरत नहीं है ननद के रहो चाहे पटीदार के रहो। ए भौजी हमरा नु आज ठोकवा इतना मन करता ठोकवावे के मन करता इतनी सूत रहती। सूत रहतो इतना मन कर दिले बा ठोकवा अब चलो ना दे तू अंगुरी याद ये फेनु से। ए भाग भोसड़ी रोंडी हम जाई तोहरा अंगुरिया या जिबिया है। ए भौजी ते अजीब से ऐसे ऐसे जिबिया दिया ऐसे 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 हम छोट जीब हम बड़का जीब नहीं के कहत एगो पिलवा पोसले बनु पिलवा के बलाया तनी जिबिया दी। हां रे बाबा बड़ा छिनरी बारू हमेशा हफ्ते रहले हेता छड़का जीब निकाल के अगर कुत्ता चाट दी त कुत्ते लइका हो जाई। बा कुत्ता के लइका ना घाव हो जाई घाव खाओ। हाँ बाप रे बाप और सूंघेला जानता रू। अच्छा ए भौजी का उ सब छोरा एक बात पूछी। हाँ पूछा ना तोरा भतियन में के बार के तक तब ए बार एते एते बार बा एते ये कौन भी तक है। हाँ पाकल बाकी करिया बा ए कौन हम बुढ़ा गल बनी के हम करिया बार होगा हम करिया है उजर बार होगा करिया करिया बार बा। ए भौजी हम साफ जानता रू सुई लेखा घोप देवला कछिया के निकल जाला बाहर। अरे बाप रे बाप हमरो उजर उजर हो गेल बा एकदम कछिया के घोप के ऊपर में निकल जाला। उजर बा हां उजर होता। आयो दादा तोर काहे पाकल पाकल बा हो। बुढ़ा तनी अब हम बियाह नहीं को करावत लोगनिया ठोकवाल नहीं के मिलई। चल चल तो के हम ठोकवा दे हम चल बियाह करवा दे हम ठोका ठोकी में मुँह हम पिछिल गेल बा ठोकवाएला हम कहतन। अब पेट तोर काहे निकलल जाता। पेट में हमरा 10 महीने के लइका बा। चल तोर 10 महीने के लइका नु लाद डाल के माने लाद झुका के मुड़ा निकाल हम। चल हो सॉरी।